आईकेएमटी करगिल के बाकरिया हेल्थ केयर एंड रिसर्च centre की सालाना तकरीब भीमथल में वाक़े हुई। सेहती मरकज पर मुनअकिद की गई। इस तकरीब में कई डॉक्टर और तिब्बी शोबे से जुड़े दीगर शख्सियात ने शिरकत की। करगिल रुकन असम्बली हाजी असगर करबलाई ने सेंटर की खिदमात की सताइश की। इस दौरान चंद अफराद को उनकी खिदमात के एतराफ में सर्टिफिकेट और मोमेंटो दिए गए। गवर्नमेंट डिग्री कॉलेज बारामूला में एक अदबी तकरीब मुनअकिद की गई। जम्मू कश्मीर पंजाबी साहित्य सभा की जानिब से रियासती कल्चरल एकेडमी के इश्तराक से तकरीब मुनअकिद की गई। प्रोफेसर राजेंद्र सिंह मेहमान खुसूसी थे। इस दौरान मुकर्रिर ने पंजाबी जबान को फरोग देने पर जोर दिया। पुंछ में रोमियो फोर्स की जानिब से नौजवानों के लिए तहसील सतह पर दौड़ का मुकाबला किया गया। इस दौड़ में तकरीबन 50 नौजवानों ने हिस्सा लिया। पहली पांच पोजीशन हासिल करने वाले नौजवानों को इनामात से नवाजा गया। मुंतखब 20 नौजवानों को अब जिला सतह पर होने वाले दौड़ के मुकाबले में हिस्सा लेने का मौका दिया जाएगा। फीमेल मल्टीपर्पज हेल्थ वर्कर्स का एहतजाज बदस्तूर जारी है। हेल्थ वर्कर्स ने सीएमओ ऑफिस डोडा पर एहतजाज किया। मुजाहरीन ने कई महीनों से जेर इल्तवा तनख्वाहें वागुजार करने और दीगर जायज मांगों को पूरा करने का मुतालबा किया। इनका इल्जाम है कि हुकूमत इनकी मांगों पर तवज्जो नहीं दे रही। सांबा जिले च होए दे अर्बन लोकल बॉडीज दे चुनाएं दे नतीजे साफ तौर उप्पर दस्सा दे न जे चुनाएं कोला पैह्ले बीजेपी दे दावे दावे गै रेही गे। आजाद मेदवारें कामयाबी दी शैल ध्रूड़ लोआई ऐ। जिले दी च'ऊं म्यूनिसिपल कमेटियें दे चेयरमैन कु'न होङन, इस्सै उप्पर सभनें दी नजर टिकी दी ऐ। वोटरें साबत करी दित्ता ऐ जे उं'दी तांह्गें ते ख्वाहिशें उप्पर पूरा उतरने आह्ला गै उं'दी पैह्ली पसंद होग ते फ्ही ओह् कुसै पार्टी दा नुमाइंदा ऐ जां नेईं, इस गल्ला शा उ'नें किश लैना देना नेईं। च बी चार सीटां कांग्रेस दियां न, चार गै बीजेपी दियां न। तो बिल्कुल ग्राउंड च कम्म करने दी जरूरत ऐ और मेहनत करने दी लोड़ ऐ। जित्थै कमी पेशी रेही ऐ, हून अग्गें पंचैती चुनाव आ रहे न, ओह्दे च होर मेहनत करने दी जरूरत ऐ। लोकें च सानूं बहुत ही अच्छे ढंग कन्नै दोबारा रीऑर्गेनाइज करने दी जरूरत ऐ लोकें गी। और लोक इस गल्ला गी बलगा दे न कि भारती जनता पार्टी दे लोक जेह्ड़े न, सानूं मुड़ियै दोबारा साढ़े कन्नै बेहियै जेह्ड़ी बी कोई साढ़े च कोई जेह्ड़ी कोई कमी ऐ, कोई अगर कोई गलतफैह्मियां न, जां जेह्ड़ा बी लोकें दा कोई मन दा कोई जेह्ड़ा कोई गल्ल ऐ, कोई साढ़ा सुनना फर्ज बनदा ऐ। और अस एह्दे च पूरा प्रयास करा दे आं और अस नमें सिरे तो लोकें च जा दे आं, लोक साढ़ा स्वागत करने। पीओके दा बेघर ते उज्जड़ियै आए दे लोकें दी संस्था एसओएस इंटरनेशनल ने चेतावनी दित्ती ऐ जे गवर्नर राज दौरान बी उं'दी समस्याएं दा नबेड़ा नेईं कीता गेआ ते ओह् मरण व्रत रखङन। संस्था दे चेयरमैन राजीव चुन्नी होरें विरोध प्रदर्शन दे परैंत मीडिया गी मुखातब होइयै आखेआ जे सरकार उं'दी समस्याएं गी नजरअंदाज करा'रदी ऐ, इत्थूं तगर जे स्टेट एडमिनिस्ट्रेटिव काउंसिल दी गवर्नर हुंदी अध्यक्षता च होई दी मीटिंग च उं'दी समस्याएं गी दरकनार कीता गेआ। राजीव चुन्नी होरें आखेआ जे अज्ज दा ध्याड़ा काला दिवस दे तौर उप्पर मनाङन। अस इसी हर साल इक काला दिवस दे रूप च मनाने आं, ताकि इतिहास तोड़न मरोड़न आह्लें गी एह् चेतावनी ऐ कि ओह् इसी बदलन दी कोशिश ना करन। और साढ़ियां जेह्ड़ियां मंगां न, साढ़ी जेह्ड़ी डिमांड्स न, ओह्दे पर बी सरकार किश करा दी निं। और अज्ज इ'नें लोकें दे राहें असें इक प्रस्ताव बी पास कीता कि उ'नें लोकें गी ओह् चीज़ां मिलनियां चाहिदियां न जेह्ड़ियां पिछलियां सरकारां समें-समें पर साढ़े कन्नै वायदा करदियां रेहियां। J&K female multipurpose health workers welfare association ने सरकार उप्पर इल्जाम लाया ऐ जे ओह् उं'दी जायज मांगें गी अनसुना करा'रदी ऐ। जम्मू च लग्गी दी इक प्रैस कांफ्रेंस च उ'नें आखेआ जे उं'दी बकाया तनखाह फौरी तौर रिलीज कीती जा ते डीपीसी क्लीयर कीती जा। सारें नाल मिली चुके दे आं अस, लेकिन किसे ने बी साढ़ी तनखाह वास्ते कोई ध्यान नहीं दित्ता ऐ। सानू म्हीने म्हीने तनखाह चाहिदी, बाकी मुलाजमें आंगर लेखा। सानू डीपीसी, रैंक, प्रमोशन, हर चीज चाहिदी ऐ। अस कोई ऐसी कैटेगरी नहीं ऐ जेह्ड़ा कोई कम्म नहीं करी दिंदे। अस ग्राउंड लेवल पर सारा कम्म करने आं और हायर लेवल बैठी दी, जिन्ने बी बैठे दे साढ़े ब्यूरोक्रेट्स ने, ओह् सिर्फ साढ़े सिर पर कम्म करने दे बावजूद बी सानू इग्नोर करा दे न, जिस चीज गी अस बर्दाश्त नहीं होआ दा साढ़े कोलों और ना ही अस बर्दाश्त करांगे। प्रदेश आम आदमी पार्टी आसेआ जम्मू च नियमें दी खिलाफवर्जी कीते जाने खिलाफ विरोध प्रदर्शन कीता गेआ। उ'नें इल्जाम लाया जे करप्ट सरकारी ऐह्लकारें ते भू माफिया दरम्यान संढ-गंढ होने करी ज्हारां कनाल जमीन नॉन एग्रीकल्चर क्लास पासेआ खरीदी गेई ऐ ते एह् J&K alienation of land act दी सिद्धी-सिद्धी खिलाफवर्जी ऐ। उधमपुर जिले दे धनौरी ग्रां दी रौह्ने आह्ली ते भारती विद्या मंदिर स्कूल उधमपुर दी 10मीं क्लास दी छात्रा ईशा शर्मा ने भारती विद्या संस्थान आसेआ भोपाल, मध्य प्रदेश च आयोजित नेशनल लेवल ताइक्वांडो चैंपियनशिप च ब्रोंज मैडल जित्तियै जिले ते स्टेट दा नांऽ रोशन कीता ऐ। ईशा शर्मा दे पिता ड्राइवर न। ईशा दा गलाना ऐ जे कुड़ियें गी मार्शल आर्ट सिक्खना चाहिदा ऐ, इस कन्नै ओह् आत्मरक्षा करी सकदियां न। ईशा होर कुड़ियें आस्तै रोल माडल बनी गेई ऐ। अ'ऊं बड़ी खुश ऐं ते मेरे पापा बी बड़े खुश ऐं। ओह् इक ड्राइवर ऐं, उं'दी बजह कन्नै गै में इन्नी अग्गें आई, उं'दी गै सपोर्ट ऐ। एह् गेम खेलने आस्तै उं'दे बड़ा फायदा होगा, की कि अजकल दी कुड़ियां बाह्र आन च डरदियां। अगर एह् गेम खेली जाए तां उं'दा सारा डर खत्म होगा ते ओह् सैल्फ डिफेंस बी सिक्खेंगी। मेरा इ'यै मैसेज ऐ कि ओह् गेम खेलै, क्योंकि अपने अंदर दा सारा डर खत्म करके अपना सैल्फ डिफेंस खुद आपे करे। जो बी कीता ग्रां आस्तै, शैह्र आस्तै, अपनी स्टेट आस्तै, इन्ना मिगी ते मेद नेईं ही, क्योंकि में घरै बाह्र रौह्ना, में ड्राइवरी करना। ते एह्दी बजह कन्नै कुड़ी गी में ताइक्वांडो सिक्खना, में चल, में बी कोई नांह् निं कीती। खासकर इं'दे स्कूल आह्लें दा बड़ा बड्डा योगदान ऐ, जेह्ड़ा इसी सखांदे न, एह्दे कोच। एह् ताइक्वांडो आस्तै गेदी ही, पैह्लें चंडीगढ़ गेदी स्टेट लेवल च, उत्थै गोल्ड मैडल लेआ, फ्ही उत्थै एह्दी सिलेक्शन होई भोपाल एमपी च, ते उत्थै इ'नें कम से कम 1000 बच्चे च ब्रॉन्ज मैडल लेआ। एह् साढ़े आस्तै ते मेरे आस्तै ते बड़ी खुशी दी गल्ल ऐ, क्योंकि में इक मामूली कम्म ड्राइवरी करदे होई बी बच्चे ने इन्ना किश कीता ऐ। मार्शल आर्ट बिच जेह्ड़ी ताइक्वांडो गेम होंदी, अंडर 17 ग्रुप बिच इ'नें राश्ट्री खेलें च ब्रॉन्ज मैडल लैता। एह्दे कोला पैह्लें इ'नें स्टेट लेवल उप्पर गोल्ड जित्तियै एह् राश्ट्री च जेह्ड़ी ऐ सिलेक्ट होई ऐ। और एह् साढ़े आस्तै गौरव दी गल्ल ऐ और खासकर कुड़ियें आस्तै बड़े गौरव दी गल्ल ऐ कि इक ते अपना डिफेंस, इक ते अपना सैल्फ डिफेंस, इक ते कॉन्फिडेंस। कुड़ियें आस्तै गौरव साढ़े आस्तै, साढ़े स्कूल गी मिलेआ ते एह् बड़ी ही गौरव दी गल्ल। आरएसपुरा दे रथाना मोड़ ग्रां दे रौह्ने आह्ले बीएसएफ जवान गुरनाम सिंह हुंदा दूआ शहीदी दिवस मनाया गेआ। 2 ब'रें पैह्ले गुरनाम सिंह हीरानगर सैक्टर च बोबियां पोस्ट उप्पर तैनात हे। उ'नें पाकिस्तान दे पिट्ठू आतंकवादियें दी इन्फिल्ट्रेशन करने दी कोई कोशश नाकाम निं होन दित्ती। इस गल्ला शा धूं होइयै पाकिस्तानी रेंजरें उ'नेंगी स्नाइपर दा नशाना बनाइयै शहीद करी दित्ता। शहीदी दिवस दे मौके उप्पर बीएसएफ दी 192 बटालियन दे कमांडेंट अमरवीर सिंह ते मन्ने परमन्ने दे लोकें शहीद जवान गी श्रद्धांजलि भेंट कीती। पुंछ जिले च भारत पाकिस्तान कंट्रोल लाइन उप्पर बस्से दे ग्रां देरियां च स्थित दुर्गा माता मंदर च नरातें दे उपलक्ष्य च हवन ते भंडारे दा आयोजन कीता गेआ। पुंछ नग्गर ते आले दुआले दे इलाकें थमां श्रद्धालु बड़ी गिनतरी च माता दे दर्शनें गी पुज्जे। मंदर च पूजा अर्चना दे इलावा कीर्तन दरबार बी सजाया गेआ हा। हवन दपैह्‌री 12 बजे पूर्ण आहुति कन्नै संपन्न होआ। इस दे परैंत भंडारे च श्रद्धालुएं प्रसाद ग्रैहण कीता। डुग्गर मंच पासेआ केएल सैगल हाल जम्मू च पुस्तक विमोचन समारोह आयोजत कीता गेआ। डोगरी दे मन्ने परमन्ने दे क्हानीकार, कवि ते शोधकर्ता डाक्टर ओम गोस्वामी हुंदे क्हानी संग्रैह जिंदगी किन्नी खूबसूरत ऐ, कविता संग्रैह गीत पराने गाई लैचे ते शोध कार्य डोगरा लोक संस्कृति ते अनुष्ठान परंपरा दा विमोचन कीता गेआ। इसदे अलावा सुनीता भडवाल आसेआ डाक्टर गोस्वामी हुंदे बारे च पत्रिका च स्पैशल